आहे पकड़ी के लकड़ी जरत नइखे। आहे पकड़ी के लकड़ी जरत नइखे। अलमुनिया के तसली धिकत नइखे। अलमुनिया के तसली धिकत नइखे। आहे अलमुनिया के तसली धिकत नइखे। आहे अलमुनिया के तसली धिकत नइखे। ओमे रहरी के दलिया गलत नइखे। ओमे रहरी के दलिया गलत नइखे। आहे रहरी के दलिया गलत नइखे। आहे रहरी के दलिया गलत नइखे। बिना खइले बलमुआ सुतत नइखे। बिना खइले बलमुआ सुतत नइखे। आहे पकड़ी के लकड़ी जरत नइखे। आहे पकड़ी के लकड़ी जरत नइखे। अलमुनिया के तसली धिकत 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 नइखे। ओमे मकई के भतवा सिझत नइखे। ओमे मकई के भतवा सिझत नइखे। मकई के भतवा सिझत नइखे। ओमे मकई के भतवा सिझत नइखे। बिना खइले बलमुआ सुतत नइखे। बिना खइले बलमुआ सुतत नइखे। आहे पकड़ी के लकड़ी जरत नइखे। आहे पकड़ी के लकड़ी जरत नइखे। अलमुनिया के तसली धिकत नइखे। अलमुनिया के तसली धिकत नइखे।